ख़बर शामिल कयूं पिया मीरपुर साकिरू खां अवामी तहरीक जे अॻवान ऐं साफ़ी कामरेड उमर पलीजो जे चालीहो ॻोठु ख़ुद ख़ालिक ॾिनो पलीजो में थी गुज़रियो, जंहिंमें अवामी तहरीक जे मरकज़ी अॻवान मिठा खान लाशारी, ज़िलई सदर घंवर खान ज़हूर रज़ाक चांडियो, बिलावल लाशारी, मुजाहिद बलोच, दरिया खान ज़हूर मज़हर लाशारी, पीपी शहीद भुट्टो लाला सागर शेख ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त कामरेड उमर खान पलीजो हिकु किरदार जो नालो हो जंहिं समूरी ज़िंदगी अवामी तहरीक जे प्लेटफॉर्म तां आवाज़ उथारियो, कालाबाग डैम ऐं तोड़े सिंध जे हर बरंदड़ मसइले ते आवाज़ बुलंद कयो। हुननि चयो त कामरेड उमर पलीजो सहाफ़त ऐं अवामी तहरीक जे प्लेटफॉर्म तां वॾी जिदोजहद कई। हुननि चयो त रसूल बख्श पलीजो जो सचो सिपाही हो। हुननि चयो त ठटे ज़िले में कामरेड उमर पलीजो जो वॾो किरदार हो। हुन जे वञण सां हिकु वॾो ख़ाल पैदा थियो आहे। हुननि चयो त कामरेड उमर पलीज जी ज़िंदगी पोरे में गुज़री। प्रोग्राम में क़ौमी गीत पढ़ी आख़िर में दुआ पिणु घुरी वई। रिपोर्ट करण लाइ परवेज़, अयाज़ अली गबोल, बे न्यूज़ मीरपुर साकिर।